जलमुदकं समन्ताद्भ्रामयेत सर्वं मधोमुखं प्राच्य प्रत्यप्य सभ्ये कृत्वा सम्मार्जनकुशैः अग्रतो मूलपर्यन्तं मूलतो अग्रपर्यन्तं सम्मार्ज्य पुनः प्रत्यप्य कराभ्यां सम्मार्ज्य दक्षिणतः कुशोपरि निदध्यात् आज्यं उद्वास्य उत्तरतः स्थापयित्वा पश्चात् आनीय पूर्वपवित्राभ्याम् उत्पूय अव्यक्ष अवद्रव्यनिरसनं कृत्वा उभयमङ्कुशान्नादाय वामकरे कृत्वा तिष्ठन् घृताक्ताः समिधा पर्युक्ष स्वाहेति जुह्यात्। ओम समिधाग्निं दुवसत्य घृतेर्बोधयथातिथिं अस्मिन् हव्याजुहोतन सुसमिद्धाय शोचिके घृतं तीव्रं जुहोतन अग्नये जातवेदसे तन्तवा समिद्भिरङ्गिरो घृतेन वर्धयामसि बृहच्छोचाय विष्ठ्य उपत्याग्ने हविक्यते घृता चीर्यन्तु हर्यत जुगस्य समिधो मम स्वाहा। ततः प्रोक्षणोदकेन समपवित्रेण दक्षिण